साईं मुंहिंजा नई टीह जो ख़ूबसूरत नसर नवीस ज़हीर गुल खोसो कलम खणे थो। अॼोकी तहरीर जो उनवान आहे ऐं ॼाणा थो तूं कोन मोटंदी। कॾहिं कॾहिं सोचां थो इहो वहम आहे, हिकु ख़्यालु आहे जेको भरियल बादल जियां वसी वेंदो हलियो। ऐं रेडियो ते नशर थींदड़ प्रोग्राम जो गीत आहे जेको जल्दी ख़तमु थींदो, पर ईअं नाहे। फितरत एॾी ज़ालिम थींदी, मूं इहो न सोचियो हो। एतिरी फ़्राक जूं डिघेरियूं रातियूं तुंहिंजी यादि जे विसविसनि बिना नथियूं गुज़रनि। सिगरेटनि जा डिघा कश ऐं निमाणे ॿार जो रूप धारे वेठल दिलि खे तुंहिंजे अचण जूं ॾिनल आथतूं रोज़ जो मामूल आहिनि। ऐं इहो बि ॼाणा थो त उमेदूं सभु पूरियूं थियनि या मरी ख़तमु थियनि, इहो मुमकिन नाहे। उन करे मुंहिंजूं उमेदूं तुंहिंजे ख़्यालनि आसरे जीअंदे वॾियूं पियूं थियनि। उहे अठई पैर मुंहिंजे अखियुनि मां उन ॾेख ॾिसण जूं मुंतज़िर आहिनि त तूं हिकु रोज़ु गुलाबी डिघेरो टहक विखेरे मुंहिंजी ज़िंदगी में वापसि ईंदीअं। ऐं इहो बि ॼाणा थो त तुंहिंजा टहक हाणे मुंहिंजे अंदरि गूंजी न सघंदा, जेके मुंहिंजी ख़ुशीअ जी ख़ुराक हुया। हाणे ईअं थो लॻे ॼण वक़्तु को वाचूड़ो थी आयो हुजे ऐं तुंहिंजा टहक ऐं कुर्बतूं उॾाए वियो हुजे। हा, हाणे इहो बि ॼाणा थो त मुंहिंजा इहे अहसास तुंहिंजे दिलि जे मुशाइरे में न पढ़ी सघिबा। पर पोइ बि अलाए छो नाबीन दिलि जेका सोचनि खे नाजाइज़ जनम ॾेई मुंहिंजे दिमाग़ जे पींगे में उछले वञे थी। जिथे आउं उन्हनि खे पाले तोखे यादि कयां थो, मूंखे अक्सर शाह साईं जा हे लफ़्ज़ यादि अचो वञनि त ॾिठे ॾींहं थिया कोह ॼाणा कहिड़ा पिरी। हा, छो जो तोसां गुज़ारियल राति भरियूं रातड़ियूं मूंखे आज़ादीअ जो ॾेख ॾींदियूं हुयूं। मोबाइल फ़ोन में तुंहिंजी कॉल जी रिंग मूंखे आज़ादु फ़िज़ा में ॿिनि प्रेमियुनि जे प्यार जे इज़हार लॻंदी हुई। पोइ ॾिस वक़्तु केतिरियूं इल्तिजाऊं कंदो हुयो, पर पाण पंहिंजे रम्ज़ में रंगियल हूंदा हुआसीं ऐं सुबुह जी सांझ जा पाछा पंहिंजूं अखियूं चुमंदा हुआ। ऐं इहो बि ख़ूब ॼाणी वेठो आहियां त तुंहिंजे इंतज़ार जी अज़ियत सहणु मूं लाइ जलावतनी मिसल आहे। ॾिस, पोइ बि मुंहिंजा चप ही विर्द था कनि त विसरे सारो लोक शाल न विसरे तूं, तोखे केॾो मूं सांढियो आहे साह में। ऐं शाम जे पाछनि में अक्सर विछिड़जी तुंहिंजे यादुनि जे पेचरनि ते किरी पवंदो आहियां, जिथे तूं एंडलठी रंगनि जी अप्सरा मूं सां गॾिजी प्यार जा गीत ॻाईंदी हुई। ऐं हाणे इहो बि ॼाणी रहियो आहियां त फ़िज़ा जी सोगवारी ऐं दिलि जे अङण में वीरानी इहो वाज़े करे छॾियो त आउं तो बिन दुश्मन जे ज़िंदान में पियल हिकु क़ैदी आहियां, जंहिंजो कसूर बंदूक जी नोक ते किल वतन सां अणथक मोहबत जो इज़हार हुयो। अॼु बि मुंहिंजी दिलि अखियुनि जी लालाण मां तुंहिंजी तस्वीर सां कचहरियूं करे शाह जूं इहे सिटूं पढ़ंदी आहे त हलो हलो काक तणी जिथे घड़िजे नीअं, न का राति न ॾींहुं सभु को पसे पिरीअ खे। पर हक़ीक़त इहा आहे त तूं हाणे न मोटंदीअं, पर पोइ बि आउं ख़ुशि आहियां छो जो तूं आहीं। मुंहिंजे रूह खे तुंहिंजे चपनि मां मिलियल प्यार जो सुरूर जेको आज़ादी जो गीत आहे,
इहो आउं रोज़ु सुणंदो आहियां ऐं दिलि जे अङण में तुंहिंजी यादुनि जो झंडो लहराए पाण खे प्यार जे फ़ातिहनि में शुमारु कंदो आहियां ऐं उन महिल ईअं महसूसु थींदो आहे त तूं मुंहिंजे साम्हूं बि मुंहिंजी उन रम्ज़ ते फ्लाइंग किसिस ॾेई रही आहीं।